त भाजी के सीजन आ गे हे संगवारी हो, त मैं सोचेंव बहुत दिन हो गे भाजी के रेसिपी नइ आए हे। त आप मन जब भी मैं भाजी के रेसिपी डालथव, ओला आप मन बहुत ज्यादा मया दुलार देथव। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं लाल भाजी के रेसिपी। अउ आज हमन एला बनाने वाले हन एकदम देसी तरीका ले, अउ ये हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त जे भी संगवारी मन ला भाजी पसंद नइ होही, ओहू मन आज से भाजी खाना शुरू कर देहू। त आप मन एक बार ये तरीका ले भाजी ला जरूर बना के देखू, आप मन ला बहुत पसंद आही एकर स्वाद हर। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त लाल भाजी बनाए बर मैं हर इहाँ ये एक पाव लाल भाजी ला काट के बढ़िया से धो ले हौं। त एला आप मन जब भी काटहू ना संगवारी हो, त एक ले दू बार पानी में अच्छी तरह से धोहू, काबर कि एमा बहुत ज्यादा गोटी माटी रहिथे। त अब हमन एला बनाना शुरू करथन। त ओकर बर सबले पहली कढ़ाई में डाल देबो 1 चम्मच तेल। भाजी म तेल बहुत ही कम लगथे संगवारी हो, अउ इही हर एकर खास बात हे। त हफ्ता म एक दिन तो जरूर आप मन ला लाल भाजी खाना चाहिए, काबर कि एहर हमर शरीर म खून के कमी नइ होए दय। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये पाँच से छह लहसुन के टुकड़ा, अउ एला हल्का से भुंजाए देबो। त आज हमन लाल भाजी ला पहली बघार के बनाबो संगवारी हो। अगर आप मन बाद म बघारे वाला खात होहू, त आप मन वो तरीका ले भी बना सकत हव। त जब लहसुन ह हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा डालबो ये दू से तीन सूखा लाल मिर्च। आप मन चाहो त एकर जगह हरी मिर्ची भी इस्तेमाल कर सकत हव। त लहसुन मिर्ची ला हमन ला बढ़िया से भूंजना हे संगवारी हो, काबर कि एहर अगर नइ भुंजाही, त फिर सब्जी म एहर कच्चा कच्चा लगही। त आप मन देख सकत हव, लहसुन मिर्ची ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एमा डालबो ये बारीक कटे टमाटर। त मैं हर एमा दू से तीन टमाटर के इस्तेमाल करे हौं। आप मन चाहो त टमाटर के मात्रा ला कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। वैसे तो लाल भाजी में थोड़े से ज्यादा टमाटर रहिथे, तभे एकर स्वाद आथे। अउ अब इही में हमन डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। त भाजी म बहुत ही कम नमक लगथे संगवारी हो, त हमन ला नमक के मात्रा ला थोड़े से कम ही रखना हे, काबर कि भाजी ह बने के बाद कम हो जाथे। अउ अब इही म हमन लाल भाजी ला भी डाल देबो। त अभी हमन ला एमा चम्मच बिल्कुल भी नइ चलाना हे संगवारी हो, नइ तो टमाटर ह बढ़िया से पक नइ पाही। त अब हमन एला मीडियम आंच म 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद हमन एमा चम्मच चला लेबो। त आप मन देख सकत हव, टमाटर ह हल्का हल्का पक चुके हे। त हमन ला एला ढक ढक के बढ़िया से पकाना हे। त भाजी ल पकत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, भाजी ह बढ़िया से बन के सुक्खा हो चुके हे। त आप मन एला चाहो त रसा वाला भी बना सकत हव, पर आज हमन एला थोड़े से चपचपा से बनाबो। त अब हमन एला प्लेट म गरमा गरम परोस लेबो। वैसे अगर आप मन ला भाजी में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा भाजी के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत पसंद आही। त ये लो संगवारी हो, हमर लाल भाजी के बहुत ही मजेदार से रेसिपी बन के तैयार हे। एला देख के आप मन ला भी खाए के मन होत हे ना? त आप मन भी एक बार ये तरीका ले जरूर ट्राई करके देखो। आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगही। अउ अभी बाजार मन में बहुत तरह के नाना प्रकार के भाजी आना शुरू हो गे हे संगवारी हो, त आप मन एक बार ये तरीका ले भाजी ला जरूर बना के देखो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।